रायगढ़ के पुसौर ब्लॉक के ग्राम पंचायत आमापाली में महिला मन अपन साहसिक कदम के भूमिका म अपन सराहनीय योगदान के गति म सुर ल आयोजन करके विकसित करे के खातिर म महिला उत्थान के प्रति म महिला समूह जन मन समाज के तत्वाधान में ग्राम आमापाली में 4 जनवरी के दिन म खेल के आयोजन करके कबड्डी, खो-खो, रंगोली प्रतियोगिता, कुर्सी दौड़, जलेबी दौड़, रस्सी खींच जैसे खेल विधा ला समावेश करके महिला समिति मन के योगदान ह सराहनीय प्रयास ले खेल के माध्यम ले जन समूह में परोसा गिसे, जहां ग्रामीण क्षेत्र के महिला मन समूह के द्वारा म नव वर्ष के प्रति म उपलक्ष्य के उत्साह लेकर के महिला के प्रति खेल के समावेश के आयोजन के खातिर म एक दिवसीय महिला खेल के आयोजन ल कराए गिसे, जहां रायगढ़ करबी ग्राम क्षेत्र के महिला मन खेल के आयोजन में महिला समाज बर प्रयासिक कदम बने रिहिस, जहां ग्रामीण क्षेत्र के खेल में आयोजन में आमापाली, महुआपाली, अमलीपाली महिला टीम के समूह मन के भूमिका हर अव्वल बने रिहिस, जहां खेल भावना ल लेकर के महिला मन बढ़ चढ़ के आयोजन में अपन अपन भूमिका योगदान के प्रति म समर्पित दिखाई दिन हे, जहां आसपास के ग्रामीण क्षेत्र ले पहुंचे महिला मन समाज के प्रति म महिला जन के योगदान अउ खेल के प्रति म अपन जागरूकता ला लेकर के महिला मन आत्मनिर्भर बने अउ महिला मन के साहसिक कदम के भूमिका के सराहनीय प्रयास ला जताइन हे, जहां रायगढ़ के ग्राम आमापाली में एक दिवसीय महिला खेल के प्रति म महिला खेल के आयोजन ला महिला समूह ग्रुप मन के द्वारा म करे गिस स्वयं सराहनीय योगदान बने रिहिस। आयोजन के बारे में कुछ बताएंगे? आज ग्राम पंचायत आमापाली में महिलाओं के लिए ये बहुत बड़ी बात है कि ये आयोजन किया जा रहा है कि घर से निकलने के लिए उनको मौका मिल रहा है। और ये रंगोली प्रतियोगिता, खो-खो, कबड्डी में गांव की महिलाएं काम कर रही हैं, भाग ले रही हैं। क्योंकि ये इसलिए किया जा रहा है क्योंकि वो घर से निकलती नहीं है, उनको ना कुछ आगे बढ़ने के लिए कुछ उत्साह चाहिए। तो ये बहुत बड़ी बात है कि ये सब हम गांव में करवा रहे हैं। तो कितने समूह के महिलाओं लोग ने यहाँ भाग लिया? हम लोगों के गांव में तीन गांव हैं एक पंचायत में, अमलीपाली गांव और आमापाली, महापाली। तो यहाँ आमापाली और अमलीपाली गांव की महिलाएं खेल रही हैं। क्या क्या खेल का आयोजन कराया गया है यहाँ? खो-खो, कबड्डी, रंगोली, कुर्सी दौड़, जलेबी दौड़। और ये रंगोली प्रतियोगिता में कितने समूह का माने रंगोली से आयोजन किया गया है? अमलीपाली से एक समूह है, बाकी सब तीन चार समूह की औरतें हैं जो आमापाली की हैं। इनके महिलाओं के भविष्य के लिए क्या कहेंगे आप, बताइए। हाँ, क्योंकि गांव में खासकर महिलाएं गांव से निकलती नहीं है, बस घर में बैठे रहते हैं, रसोई से बाहर नहीं निकलती, इसलिए ना हम लोग के लिए बहुत अच्छा है और बड़ी बात भी है कि हम सब ये गांव से निकल कर ये सब कर रही हैं। ठीक, धन्यवाद। धन्यवाद। समूह का नाम श्री महिला स्व सहायता समूह है। हाँ। और हम चाहती है कि यहाँ जो गांव में महिला लोग घर के काम में व्यस्त रहती हैं, तो हम लोग चाहती है कि बाहर आकर थोड़ा खेल कूद या किसी प्रतियोगिता में भाग ले, ताकि वो बाहर की दुनिया को पहचान सके। इसीलिए हम आज ये कार्यक्रम रखे हैं, जैसे रंगोली है, खेल खो-खो है, कबड्डी है, डांस है, गाना है, इन सब में कोई ना कोई महिला भाग ले, ताकि आगे जाकर कभी भी कहीं भी जाकर ना किसी को झुकना ना पड़े, आगे बढ़ सके। ठीक। आयोजन में भाग लेकर के बहुत अच्छा लगा सर। तो हाँ, बताइए। हमारे गांव में ऐसा प्रोग्राम हुआ, महिलाओं को कुछ करने का मौका मिला, इससे हम बहुत खुश हैं और आगे भी मतलब मौका मिलता रहे, ऐसा मतलब कोशिश करेंगे। हाँ, हाँ। तो आप लोग का समूह का नाम बताएंगे एक बार? जय माँ लक्ष्मी स्वयं सहायता समूह की अध्यक्ष हूँ। हाँ, हाँ। और ये सब सदस्य हैं। ई समूह सहायता समूह, हम बेटी बेटी रंगोली बनाथन, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। रंगोली बनाथन। तो इस आयोजन में भाग लेकर के कैसा लग रहा है आप लोग को? बहुत अच्छा। तो आपके समिति और समूह का नाम बताएंगे? प्रगति। जो ग्रुप है, ग्रुप के आधार से, मतलब महिला स्व सहायता समूह है, हाँ, हाँ। तो ग्रुप के आधार से मतलब आयोजन करे रहिन एमन। हाँ। और ओकर ऊपर से एमन के आदेश रहिस कि यहाँ ले मतलब सिलेक्शन करके एमन आगे यहीं खेले बर। तो ओकर खातिर यहाँ खेल के आयोजन किया गिस हे। और सब झी मतलब बढ़िया खेलिन करिन हे। अच्छा लगिस खेल के आयोजन है एमन के जो करिन, बढ़िया खेलिन करिन। का का खेल के आयोजन किया गिस हे? यहाँ खो-खो के रहिस, कबड्डी के, और रंगोली के है, और कुर्सी दौड़ के है, जलेबी दौड़ के है। हाँ। तो कितना गांव के महिला मन यहाँ से अभी भागी एमन हमर ग्राम पंचायत आमापाली के मतलब जो रहिन, अमलीपाली और वहाँपाली, आवापाली, तीनों गांव के रहिन। तो सरपंच होने के नाते मन के, महिला मन के खेल के प्रति में का कहत हे, मन के खेल ला बतावा। नहीं, एमन के का है कि महिला मन घर ले तो बाहर निकले नहीं, काम काजी रहिथे, लेकिन आज समूह बने के बाद एमन घर ले बाहर आके हाँ, हाँ। बेहिचक जो खेलिन बुलिन है, हाँ। तो एमे बढ़िया लगिस। हाँ, हाँ। हैं, महिला मन के द्वारा ऐसे अगर उत्साह किया जाए, हाँ। तो एमन निश्चित रूप से घर ले बाहर जाके भी अपन हिसाब से ओमन ला अच्छा लगही, आही जाही। हैं, खेल करे ले का है कि मतलब बढ़िया ओमन ला शरीर भी ओमन के बढ़िया बनही, ये करही। ठीक। मोर हिसाब से मतलब महिला मन के होना खेल कूद में जरूरी है।